तनी दिखाई ज्योति तोर नावे हम जीवन भज हुआ जाई। एगो गाना सुन ले हो कब सब है नामे ही करेड़ा और गाना के एगो नौजवान के फरमाइश बाकी ढेर मत भूमिका बनाई हो। अच्छा छापू बाबा ए बाबा एगो गीत गा देबो ओकर बाद बैठो जीव तो ठीक है बा। तब का कि आज हो पहिला मिलना वाह वाह ई गाई की शॉर्ट सॉन्ग सुनाई ये गाई मारे तो हम चाहो हाँ जी कि मंच छोट नहीं खे ना मंच पर तो एगो तो साउंड वाला तना ना व्यवस्था लगोले बड़े कि आधा भीड़ ढले ले बड़े सही बा ओकर बाद आदमी बड़े हाँ जी तो रौरा रेस्ट कोली रौरा के हम बुला ले हाँ जी सही बा तार मन बा हम जानो तनी तू बैठो आओ बैठो मनोज तू भैया। बैठ जा दू आदमी रह तोर मन बा काई गाना अपना छे तू चल जा जखनी भैया भी लड़की के शादी भइल बा हाँ जी एक करणवीर बाबू आए हाय हाय गोलू का हला पर दुख हो जाला कहत तारी का हो कि आज हो पहिला मिलना क्या बात है मिलल सजनी के अरे सजना जिया जिया हमारी अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान भगवान जन बिहान हो खदी भावो तो लोगों की बैठले रह जाई लड़की कहतिया कि आज राजा जी के बोलवे में जवान हो खदी आज राजा जी के बोले में आज जवान हो खेली राजा जी के बोले में जवान हो खेली राजा जी के बोले में जवान हो खेली हमरा कबो कबो अपने आप हंसी बरेला ई का है कि यूट्यूब के चलते हां जी हमारे कोनो कोनो गाना बिना मतलब के वायरल हो जाला लाज लगेला गाना भाई लोग सुनने हुए अरे बंगला गाड़ी झुमके कंगना सबने गाड़ी झुमके कंगना सब दे देना उसको सजना आज लगी उसकी यौवन को आज लगी उसकी यौवन को दिल मत देना मेरे सौतन को दिल मत देना मेरे सौतन को तेरे राजा जी के बोले जवान हो गई अरे राजा जी के बोले जवान हो गई। भाई हमारे अनिश यादव जी बहुत बहुत सम्मान करेले हैं जिला में बार बार प्रणाम करो कमे कमे कहे के बाद लड़की कहते हैं ज्योति का हो सिमरन हां जी राजा जी के उठावा में दूरे रहो दूरे रह उठ जब सती उठ भूख भूख मारी हमारा दिलवा के मोती दिलवा के मोती कि रात भर लभ के दरिया में रात भर लभ के दरिया में वाह रात भर लभ के दरिया में नेहान हो खती हम ही एगो ऐसा लड़का बनी बुझाता कैसा कि उत्तर प्रदेश हां हां हम धन्यवाद दिला हां जी आ दुख में कबो कबो कहिला कि बिहारों में ऐसा व्यवस्था हो जाई हां जी
उत्तर प्रदेश पुलिस के प्रशासन के द्वारा हाँ हाँ एक अपराधी हिलित ना सही बा आज उत्तर प्रदेश के पुलिस प्रशासन बहुत टाइट बा तब का एक खातिर हमनी के धन्यवाद देवे के चाहिए। सही बा जय हो जय हो तो सारो लोग सुना तनी हाँ आ टाइम के लिमिट होई तो 2-4 घंटा बढ़ा देव सब है कि आज राजा जी के जवान हो आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के में जवान हो राजा जी के कोरवे में जवान हो खेती जे कलाकार अगर जान ली कि कलाकार के पैसा देता हाँ हाँ लूट के देता जान जे है जे कंपनी मालिक से बहुत लूटले हो ये को पैसा यहीं के देता नहीं कि आज राजा जी के में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आदि तो वादा न तो वादा न तो वादा न तो वादा न तो बचवानी कर पे वादा न तो वादा न तो वादा न तो आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती ढेर ना ना ढेर करही के संक्षेप में तब